शुरू हो गईल देखा भोजपुरिया संग्राम सीजन 2। आई भोजपुरिया संग्राम सीजन 2 के अगला एपिसोड में हमनी के चलल जा जेमे डुमराव बक्सर बिहार के ऋषभ रंजन श्रीवास्तव जी बानी और यहाँ की दावेदार बानी कंपटीटर बानी गाजीपुर उत्तर प्रदेश की धरती से रामेश्वर कुमार जी। दोनों जना के हम एक तरह से परिचय नहीं है, लेकिन हम बुलावल चाहो डुमराव बक्सर बिहार से। हम ऋषभ रंजन श्रीवास्तव डुमराव बक्सर बिहार से आप सब लोगों के हम प्रणाम करते हैं। हम भोजपुरिया संग्राम सीजन 2 के कंपटीशन में गाने गाने जा रहे हैं। आप इस गाना के ज़्यादातर लाइक करें। ऋषभ रंजन श्रीवास्तव हमारे भोजपुरिया गाना के प्रोग्राम में जाता व्यवस्था से हमारा हाथ जोड़ी जहिया से देखनी बानी हो पगलाइल बाड़ू कौना दुनिया से बबुनी हो आइल। जहिया से देखनी बानी हो पगलाइल बाड़ू कौना दुनिया से बबुनी हो आइल। हो जब से देखनी मान गड़बड़ाइल बाकी दिलवा में तूफान आइल बा हो हमरा दिलवा में तूफान आइल बा। कहीं कैसे कुछ कहलो न जाला हो बिन कहले रानी तोहसे रहलो न जाला हो बिन कहले रानी तोहसे रहलो न जाला हो। कहीं कैसे कुछ कहलो न जाला हो बिन कहे रानी तोहसे रहलो न जाला। मनवा बड़े समंजस में घेराइल बाकी दिलवा में तू कौन आइल बा कि हे रानी दिलवा में तूफान आइल बा। वाह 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 राव तो अंदाजे नहीं लगा बा रोवा खातिर कुछ कहल जाओ कहे कि बाप जवन बात बसवर कभी गोरी का करी जवन बात बसवर कभी गोरी का करी जवन करी बड़ा ही नीक लागल तहार आवाज, लेकिन कितना नीक लागल चले की पड़ी हमनी के जन लोग का देखिए क्या सबके बो खरे रंजन जी इनके बारे में बताएंगे, गायकी के बारे में बताएंगे। बहुत नीक लगल तोहार जोन गाना बा हमरे दिल में उतर गइल। बहुत प्यारा आवाज बा तोहार, खूब तरक्की कर, खूब आगे जा। अब हम देखा था कि कब से कि ऑडियंस में बैठल ऋषभ की दादी बड़ा उत्साहित रह लिया। हम चाहत कि मंच पे एक बार ऋषभ की दादी को बुलाओ। इनका गाना गाओ के खूब शौक रहा। दू अक्षर है मके दू अक्षर हो मके दू अक्षर हो मके गोइना इनके पापा कहत कि आमा पापा हमरा लड़का के बिगाड़त दारू लोग तो हम लोग ओढ़े ना दे। लेकिन इनका रोला के चीज से ये हम ऑडिशन करौले बानी रोल सब आशीर्वाद दी। वहाँ के कहनी है कि जज साहब कहनी है कि खूब आशीर्वाद देते निकाला में खूब आवाज बा
अतने कहला से ना होई ठीक नु बिल्कुल मेहनत हम करें। मेहनत करे के पड़ी अतने कहला से ना है कि आशीर्वाद देतनी वहाँ के खूब आशीर्वाद दे इनका अपना हाथ पे चला के आंख में बैठावे के पड़ी आ दिल्ली में बुला के प्रोग्राम देवे के पड़ी इतने कहला से ना है कि तारा के आशीर्वाद देतनी आ हमहू खूब आशीर्वाद देतनी रवा सबके कैसे एगो आजकल में गाँव तो माता जी के गीत वैसे ही हम गा देती हैं जी बिल्कुल। आवे के परी हो तोहरा ऑडियंस ताली बजाए। आवे के परी हो तोहरा आवे के परी आवे के परी हो तोहरा आवे के परी हो तोहरा आवे के परी जबरी शबरंजन जबरी शबरंजन रौरा के बोलाई है तो रौरा आजू आवे के पड़ी रौरा के बोलाई है आशीर्वाद रौरा देवे के पड़ी हमरा भीरी आके आशीर्वाद दे दोनों आदमी तब हम जानू कि कुछ करे हमरा भीरी आ जाइए बोले बेटा मतारी है जा बेटी कागा बोले हो लाल झूरू झूरू चौवर ढोले हो लाल झूरू झूरू चौवर ढोले हो लाल झूरू झूरू जी के हम आज सतीश जी के रौरा आशीर्वाद देवे के बाद एकदम हाथ से नहीं इनका हम रौरा हम तो आपको देंगे ना इनको आशीर्वाद देके हम लोग का आशीर्वाद जरा संगे हमेशा बनल रहे। एकदम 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 और जिसके पास आप जैसी दादी हो आप जैसा गार्जियन हो उसका तरक्की बहुत है। लेकिन हमें वो बात बोलना चाहो कि दादी इतना बढ़िया गावत रही हम चाहते नहीं कि ऋषभ रंजन के गनवा दुल्हन चल जगन दादी से डांसो पे आ जाए। वाह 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 क्या भाई